ਲਓ ਜੀ, ਲੈਂਦੀਆਂ ਬਤਕਾਂ ਨਜ਼ਾਰੇ। ਆਉਂਦੀਆਂ ਬੋਲੀਆਂ ਨੇ ਖੜੀ ਧੁੱਪ ਆ। ਇਹ ਆ ਜੀ ਆਪਣੇ ਯਾਰਡ ਚ। ਇਹ ਹਾਂ ਵੀ ਮਿੱਤਰੋ, ਕਿਵੇਂ ਹੋ? ਸਵਾਗਤ ਆ ਤੁਹਾਡਾ ਅੱਜ ਦੀ ਇਸ ਵੀਡੀਓ 'ਚ। ਤੇ ਚੱਲੇ ਅੱਜ ਨਵੇਂ ਟ੍ਰਿਪ ਤੇ। ਆ ਜਾਓ, ਕਰਦੇ ਆ ਗੱਲਾਂ ਮਾਤਾ ਰੋਡ ਤੇ ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਆ, ਦੱਸਦੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਰਾਹ ਦੀਆਂ ਰੌਣਕਾਂ। ਆਪਾਂ ਚੱਕਣ ਲੋਡ ਤੇ ਕਰਾਉਂਦੇ ਆ ਚੈੱਕ ਇਨ। ਹੋ ਗਿਆ ਲੇਟ 5-7 ਮਿੰਟ ਤੇ ਦੇਖਦੇ ਆ ਬੇਬੇ ਕੀ ਕਹਿੰਦੀ, ਕਿਹੜੇ ਮੂਡ 'ਚ ਆ। ਤੇ ਆ ਜਾਓ, ਆ ਲੱਗਾ ਆਪਣਾ ਟਰੱਕ। ਲਓ ਜੀ, ਦੂਰ ਗਈ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮਿਲ ਤੇ ਮਾਤਾ ਦਾ ਮੂਡ ਵਧੀਆ ਸੀ। ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਕੋਈ ਇੱਥੇ, ਨਾਲੇ ਉਦਾਂ ਵੀ ਵਿਹਲੀ ਸੀਗੀ। ਉਹ ਖੜਾ ਆਪਣਾ ਝੋਟਾ। ਚੱਕ ਪਹਿਲਾ ਲਾਤਾ ਡੋਰ ਤੇ। ਲਓ ਜੀ, ਲੋਡ ਆਪਣਾ ਹੋ ਗਿਆ। ਇਹ ਹੁਣ ਚੱਲਦੇ ਆ ਮਾਤਾ ਕੋਲ। ਚੱਕਰ ਪਾਉਂਦੇ ਆ 40 ਮੰਜ਼ਿਲਾ। ਆ ਜਾਓ, ਲੈ ਜਾਓ ਬੇਬੇ ਕੋਲ। ਫਿਰ ਮਿਲਦੇ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਰੋਡ ਤੇ। ਆ ਜਾਓ। ਲਓ ਜੀ, ਪੇਪਰ ਗਏ ਆ ਮਿਲ ਤੇ ਚੱਲਦੇ ਆ ਹੁਣ। ਕਰਦੇ ਆ ਇਹਨੂੰ ਹੁੱਕ ਅਪ ਤੇ ਟੈਂਡਮ ਕਰਕੇ ਸੈੱਟ। ਹੋ ਜੀ, ਕਰਦੇ ਆ ਡੋਰਾਂ ਬੰਦ ਤੇ ਸੀਲ ਪਿੱਛੇ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਆ। ਚੈੱਕ ਕਰ ਲਈਏ ਰੱਖੀ ਵੀ ਹੈਗੀ ਕਿ ਨਹੀਂ। ਰੱਖੀ ਆ। ਲੋਡ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਗ੍ਹਾ ਹੀ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੀ ਮਾਸਾ। ਲੋਡ ਲਾਕਾਂ ਜੋਗੀ ਜਗ੍ਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਛੱਡੀ। ਮਲਿਆਨ ਕਰਤਾ, ਮਲਿਆਨ ਫੁੱਲ ਫੁੱਲ। ਆਹ ਸੀधा ਦਿੰਦੇ ਆ ਮਗਰ ਡੋਰ ਚ ਇੱਥੇ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਚੱਕੋ, ਲਾਓ ਤੇ ਕਰੋ ਮੈਚ ਤੇ ਭਾਜੋ। ਆਇਓ, ਕਰਦੇ ਆ ਡੋਰ ਬੰਦ ਤੇ ਲਾਉਂਦੇ ਆ ਸੀਲ ਬੈਕ। ਸੀਲ ਲਾਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੇਕ ਸ਼ੋਰ ਕਰਨਾ ਆ ਕਿ ਉੱਪਰੋਂ ਦੋਨੋਂ ਲਾਕ ਹੋ ਗਏ ਆ। ਅਗਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਸੀਲ ਲਾ ਦਿੰਦੇ ਆ। ਉਹਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਫਿਕਸ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸੀਲ ਤੋੜਨੀ ਪੈਣੀ ਹੈ ਤੇ ਸੀਲ ਇੱਕੇ ਵਾਰੀ ਮਿਲਦੀ ਆ। ਜੇ ਉਦਾਂ ਲੱਗਾ ਲੈ ਕੇ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਆ, ਫਿਰ ਮੰਨ ਲਓ ਜਿਹੜਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਹੁਣ ਕਰਨੇ ਆਪਾਂ ਟੈਂਡਮ ਸਲਾਈਡ। ਆ ਇਹਦਾ 에ਅਰ ਕੰਟਰੋਲ ਆ। 에ਅਰ ਨਾਲ ਖਿੱਚਾਂਗੇ ਤੇ ਅਨਲੌਕ ਹੋ ਜਾਣਾ। ਤੇ ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਰ, ਆ ਇੱਕ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਾ ਰਾਡ ਦਿੱਤੀ ਹੁੰਦੀ ਆ ਡੰਡਾ। ਇਹ ਰਾਡ ਹੈ ਜੋ ਦੇਖੋ ਆਰ ਪਾਰ ਲੰਘਦੀ ਆ। ਤੇ ਇਹ ਮੰਨ ਲਓ ਜੇ ਅਸੀਂ 5ਵੇਂ ਹੋਲ ਚ ਪਾਉਣਾ ਆ ਤੇ ਇਹਨੂੰ ਇੱਕ ਹੋਲ ਛੱਡ ਕੇ ਇੱਥੇ ਪਾ ਦੇਣਾ। ਇਹਨੂੰ ਕੱਢ ਕੇ ਉੱਥੋਂ ਇੱਥੇ ਪਾ ਦੇਣਾ ਤੇ ਟੇਲਾ ਬੈਕ ਕਰ ਦੇਣਾ ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਆਟੋਮੈਟਿਕ ਆ ਹੋਲ ਚ ਉੱਥੇ ਚੱਲ ਜੂਗੀ। ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਿਸੇ ਦੀ ਹੈਲਪ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ।
इस काम में दिता इन्होंने जो यूज नहीं करते पर इस काम में होंगे पिछले पासे होंगे जो मूहरे होंगे हर एक ट्रेलर होंगे उन्होंने वास्ते है जिदा आप नवे मुंडे जो काम स्टार्ट करते हैं उन्होंने वास्ते बहुत वधिया चीज है सो इनू भी वरतना चाहिए फिर आपने कभी वरती नहीं उदा पिया पिया जंगालिया गया आज हम करते हैं स्लाइड दसते हैं कि आज हम करते हैं टैंडम सैट इन खिंच देना पिछा देखो वो अंदर चले गए तो मेक श्योर कर लेना 4 छपेरे 2 होंगे एक साइड पे एक एक आया जो अंदर चले गए फिर मूव छेती स्लाइड छेती वधिया तरीके हो जाता चलो करके दस देना जिदा तुहानू पता थी ब्रेक घट ही अपनी स्लाइड होई नहीं हुणे दा दूजा तरीका अज दस दे व्हील चौक कितने भी लभ लेना ये हुंदा ही आ पहली गल तो अपने कोल रखना चाहिए जो नहीं वेयर हाउसां च हुंदा आ जे नहीं तो किसी कर्व ना ला लेना देखे हुण हुंदा है तेल ट्रक स्टाप तो पहुँच गए हैं बिजी है इन्हों का पंप जहा पूरा पंप खोलिया नवा तेल होंदा इन्हों का सस्ता ते लो जी गड्डी पहुंच गई अपनी मंजिल ते डिलीवरी अपॉइंटमेंट सवेरे 6 बजे दी आ ते पहुंच असीं अज रात ही गए करते हैं गल इन्हां नाल
ਉਹ ਹੈਗਾ ਕੋਈ ਹੈਗੇ ਆ ਬੈਠੇ ਅੰਦਰ ਹੀ ਲੈ ਵੀ ਆ ਤੁਰ ਪਏ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਭਾਊ ਇਹ ਤਾਂ ਚੱਲਿਆ ਹੀ ਲਾ ਕੇ ਟਾਈਮ ਨਾਲ ਚੈੱਕ ਇਨ ਕਰਾਇਆ ਤੇ ਵੇਟਿੰਗ 'ਚ ਪਾਤਾ ਇਹਨੇ ਤੇ ਜਦੋਂ ਡੋਰ ਅਵੇਲੇਬਲ ਹੋਈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੈਗਾ ਇੱਕ ਆਪੇ ਆ ਕੇ ਉਹਨੇ ਠਾਲ ਦੇਣਾ ਸਨੋ ਪੈਣੀ ਹੈ ਤੜਕੇ ਜੇ ਠੰਡ ਬਹੁਤ ਆ ਤੇ ਮਿਲਦੇ ਆ ਸਵੇਰ ਨੂੰ ਰਾਤੀ ਚੰਗੇ ਭਲੇ ਲਾ ਕੇ ਸੁੱਤੇ ਸੀ ਆ ਸਵੇਰ ਚੜ੍ਹਦੇ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਪਛਾਣ 'ਚ ਨਹੀਂ ਆਉਣ ਡਿਆ ਕੁਛ ਬਰਫਾਂ ਪੈ ਗਈਆਂ ਬਰਫਾਂ ਮਿੱਤਰੋ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਆ ਠੀਕ ਠਾਕ ਲੋਡ ਸਾਡਾ ਰਾਤੀ ਲੈ ਗਿਆ ਸੀਗਾ 2-3 ਵਜੇ ਮੀਂਹ ਪੈਂਦਾ ਸੀਗਾ ਆਪਣਾ ਚੱਕਣ ਦਾ ਟਾਈਮ ਸੀਗਾ ਇੱਥੋਂ ਨਾਲ ਹੀ ਚੱਕਣਾ ਸੀਗਾ 10 ਵਜੇ ਟਾਈਮ ਸੀਗਾ ਆਪਾਂ ਲਾ ਕੇ ਪਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੀ ਪਾਰਕ ਸੌਂ ਗਏ ਸਵੇਰ ਨੂੰ ਉੱਠੇ ਆਂ ਤੇ ਬਰਫਾਂ ਪੈ ਗਈਆਂ ਬਰਫ ਚੜ ਗਈ ਆ ਬਾਹਰ ਫੁੱਟ ਲੱਗ ਗਿਆ ਨਜ਼ਾਰੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਨਾਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਆਜੋ ਚੱਲਦੇ ਆ ਬਾਹਰ ਚੱਲਦੇ ਆ ਹੁਣ ਉੱਧਰ ਚੱਕਦੇ ਆ ਲੋਡ ਜਿੱਧਰੋਂ ਨਵੇਂ ਫਿਰ ਜਾਣਾ ਇੱਥੇ ਨਾਲ ਹੀ ਆ ਕੋਲੇ ਆਜੋ ਮਿਲਦੇ ਆ ਉੱਧਰ ਜਾ ਕੇ ਇਹ ਆ ਸਾਡੇ ਟਰੱਕ ਦੀ ਹਾਲਾਤ ਅਜੇ ਤੇ ਡਿੱਗ ਡੁੱਗ ਪਈ ਆ ਬਾਕੀ ਢਾਈ ਢੂਈ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਇਹ ਭਾਊ ਜੀ ਹੁਣ ਆਇਆ ਕਰਦੇ ਆ ਚੈੱਕ ਆਊਟ ਵੱਧਦੇ ਆ ਅਗਲੀ ਮੰਜ਼ਿਲ ਵਾਲ ਤੇ ਮਿਲਦੇ ਆ ਉੱਧਰ ਜਾ ਕੇ ਉੱਧਰ ਕੀ ਬਣ ਡਿਆ ਆ ਜਾਓ ਕਰਾ ਲਈਏ ਚੈੱਕ ਆਊਟ क्या बात है आ तुरता ही नहीं पतंदर खड़ गया स्लिप मारी जांदा तुरना पैना है वीरे लो जी नज़ारे लगे पे नज़ारे क्या बात ने क्या बात इधरों आप लाया लोड इधरों खड्डे जी चो हाँ जी पहुंच गए इतने जितों चकना ते इतने पार्क की बड़ी मारा मारी चलती है जगह थोड़ी आ लगते नहीं गए जो आ दोवां तिन्नां पार्कां च लग जाते हैं क्योंकि मूहरे स्पेस हैगी आ जे तो परे लाने आ तो मूहरे वो ट्रेले खड़े आ उत्थों ट्रक लगता ही नहीं जो मर्जी कर ले ते आ जिहड़ा आ पतंदर ट्रक कढ़ाई जांदा ये इत्थे किहनूं खड़ नहीं दिंदा हैगा मेरा यार चैक इन अपना हो गया ये हुण कॉल करूगा ते दूगा डोर फिर दस देंगा ते इधर होंदा लोड आ डोरां ने सारियां इधर ते एक लोड करी जांदे आ सारा लोड गया
आ सारे लोड होने इदा लोड करते हैं। देखी लैके जाता अंदर बीबी आए चक आ जाओ बाहर चलते हैं। बाहर दे भी नज़ारे वेख लो। बर्फा पै गई बर्फा। वो बेचारा तो ट्रक ला के ते अंदर आने लगा चैक इन करो इन्हें घेर रहा कहना नहीं है नहीं गल बानी पार्क ला उत्थे ते फिर अंदर जा। किसी का नहीं यार है मेरा बड़ा पक्का यार है पर इन्हें कभी नहीं मैनू फेवर देती। बहुत शैतान है बंदा उदा कूल आ ड्यूटी आ भी बेचारे दी ड्यूटी हाल है ट्रक ही नहीं तुरते। हम अपना भी ड्रॉप करना है पता नहीं मुड़ के हो गप किदा करना। लोड गया हो आ गई काल उन्होंने आ जाओ करते हैं हो कप ट्रेलर ते पाने फिर चाले पिंड वाल नाले दिखाने तुहानू राह दे नज़ारे स्नो दे। आ जाओ मिलते अगे। ब्रेक टाइम हो गया जी साडा ब्रेक टाइम इत्थे लावांगे ब्रेक। इत्थे कॉफी ना 2 हथ कीते जाणगे ते जी कुछ होर हथ आ गया वो भी चक देंगे। किधर चलिए चलते भाऊ चला दे मगर चलते। जी किवें हो जी पहुँच गए आप मंजिलों ते चैक इन कराता है डोर मिल गई आ पता नहीं कितना टाइम लाउंदे आ लाउन नूं ते इत्थों घर आगा घर नूं ही जाना हुण ला के सवेरे चक्कना तो है नहीं लग जाने आ घर दे इत्थों 10-15 मिनट 20 मिनट लग जाणगे ते 1-2 घंटे जिन्ना वेला कर देना ते फिर चलते हैं घर नूं ते अज दे इस वीडियो की इत्थे समाप्ति आ ते मिलांगे फिर किसी अगली वीडियो च। हसदे वसदे रहो
ਮਿਲਦੇ ਆ ਫੇਰ ਕਿਤੇ।